नमस्कार साथियों, गलवात में आप सभी का स्वागत है। आज हम यहाँ सबके एगो मजेदार और शिक्षा देवे वाला गलवात सुनावे वाला ही हूँ। बंदर और मगरमच्छ के गलवात। ई गलवतिया में दोस्ती, चालाकी और समझदारी सब मिलतो। तो चला शुरू करल जाए आज के गलवात के सफर। बहुत दिन पहले के बात हको, एगो घनघोर जंगल में नदिया के किनारे एगो बहुत बड़ा जामुन के पेड़ हले। ओहे पेड़ा पर एगो खूब मस्त मौला बंदर रहो हले। उ रोज मीठा मीठा जामुन खा हले और नदिया के ठंडा ठंडा हवा में खेलो हले और बड़ी सुख शांति से रहो हले। एक दिन नदिया में ओजे पेड़ा के नीचे एगो मगरमच्छ अइले। उ बंदरा के देख के बोललकै, अरे वाह भाई, तू तो बड़ी मस्ती में रहो हूँ, फलो खाही और वहीं सुतियो रहमी। बंदरा नीचे देख के बोललकै, अरे तू के ही हो, तोरा तो कहनो नहीं देखलियो। मगरमच्छवा कहलकै, हम मगरमच्छवा हियो, हम यहे नदिया के ऊ पटी रहो हियो, खाना खोजते खोजते एने चले लियो। ई फाला तो बड़ी मीठ होतो। बंदरा एगो फाला तोड़ के मगरमच्छवा के फेंक के देलकै कि ले तूहू खा के देखी कैसन लगो है। मगरमच्छवा फाला खा के खूब खुश होलै। अब बोललकै, बड़ी मीठा हो और तू बड़ा दिलदार भी ही, हमने दोनों में जोड़ी खूब जमते, खूब मजे में दिन करते। बंदरा कहलकै, हाँ हाँ काहे नहीं, आज से हमने दोनों दोस्त हो गेलियो। तू रोज अइहा, खूब गलबात करबै और खूब फल खैबै। तहने से मगरमच्छवा रोज आवे लगलै और बंदरा ओकरा पकल पकल फल खिलावे और दोनों गलबात करे। बंदरा अकेले रहो हले, ऊ एगो दोस्त पाके खूब आनंद में रहो लगले। ऐसे ही गलवतिया करते करते घर परिवार के बारे में बतिया निकलले। बंदरा कहो लगले, मगरमच्छ भाई, हमर तो दुनिया में कोई नहीं हो, हम अकेले ही हो और तोरा ऐसन दोस्त पाके हम तो धन्य हो गेलियो। मगरमच्छवा कहलकै, हम तो अकेले नहीं हियो मर्दे, नदिया के ऊपटी हमर घर हो और घारा में हमर घारा वाले भी रहो हो। तखनिए बंदरा कहलकै, अरे मर्दे, तू पहले काहे न बोला नहीं कि तोर घारा वाले भी हो, बोलती हल तो हम भोजइयो खातिर फाला तोड़ के देतियो हल। तब मगरमच्छवा कहलकै, अरे मर्दे, ऐसन मीठा फल खा के तो तोर भोजैया खुशी से नाचो लगतो हो। तहने मगरमच्छवा जमुनिया लेके अपन घारा गेले और घारा वाली के फाला देलकै। ओकर घारा वाली फाला खा के बोललकै, अरे वाह, ई फाला तो बड़ी रसेदार और मीठा हो, कहाँ से ले लो है, रोज ले ले यहाँ। और फिर धीरे धीरे मगरमच्छवा और बंदरा पकिया दोस्त बन गए। मगरमच्छवा रोज रोज जा हले, दोनों गलबात करो हले, भर पेट फल खा हले और घरों वाली खातिर ले जा हले। लेकिन मगरमच्छवा रोज देरी करके घारा लौटे पर ओकर घारा वाली के अब ठीक नहीं लगो लगले हल। अब ये दोस्तरिया ओकरा सालो लगले हल। मगरमच्छनिया सोचो लगले कि अब ढेर हो गले यारी दोस्तारी, ई की पागले हमरा, ई अपने एने ओने डोलल चलते और हम घारा गोरबै, आवे देही, आज हम एकर पत्ते लगा देंगे। तखनिए मगरमच्छवा फाला लेके अइले और घारा ओली के दे के बंदरा के बड़ाई करो लगले। तखनिए ओकर घारा ओली कहो लगले, हमरा लगो हो कि तू झूठ बोल रहनी है, बंदरा और मगरमच्छवा के कहीं दोस्ती होले है, मगरमच्छवा तो बंदरा के मार के खा जा है। तब मगरमच्छवा कहलकै, माय क्रिया, हम सच बोलो हियो, बंदरा बहुत दिलदार हो, हमने में गाढ़े दोस्ती हो गलो है, जानो ही खाली तोरा खातिर एते कुना फाला भेजते रहो हको। बंदरा हमर जिगरी दोस्त नहीं रहते हल तो एते कुना फाला हम कहाँ से लेतियो हल, हमके गाछ चढ़ल जानो ही। मगरमच्छवा के घारा वाली बड़ी चलाक हले, ऊ पहुनवा के लोभ देखावे लगले और कहलकै, ए जी तनी सोची, बंदरा रोज ऐसन रसदार मीठा फल खा है, तब ओकर मनसोवा कितना मीठा होते। एक दिन तू अपन अर्जीवा के घरे लेके आवा, हम ओकरा देखेल चाहोइए। मगरमच्छवा कह लगले, नहीं नहीं नहीं, ई कहनो नहीं होतो, ऊ तो धरती पर रहे वाला प्राणी है, पनिया में तो ऊ डूब के मर जैते। तब ओकर घारावली कहलकै, अरे पहले तू न्योतवा तो देही। बंदरन बड़ी चालाक होवो है, ऊ यहाँ आवे ले कोई न कोई बुद्धि लगाइए लेते। मगर मछुआ बंदरा तर तो रोज जा हले, लेकिन ओकरा तर इस सब बतिया नहीं बोलो हले। लेकिन ओकर घारावली रोज पहुनवा से पूछो हले कि बंदरा कहना आ रहलो है, न्योतवा देलहो कि नहीं। मगर मछुआ रोज कोई ने कोई बहाना बना दे हले। हाँ हाँ कहलियो हल कि आजे तो आवे वाला हलो, लेकिन संझिया हो गलो हल, ओहे खातिर नहीं लो है, देखी कल जो आबो। ऐसे करते करते ढेर दिन बीत गए और जैसे जैसे दिन बीते वैसे वैसे बंदरा के मनसोवा खाए खातिर मगर मछनिया आरो बौखला लगले। एक दिन ओकर घारा वाली बड़ी जबरदस्त बुद्धि खटेलकै, जे बुद्धिया पर बड़ा बड़ा राजा महाराजा हार मान लेलकै। उ की केलकै कि वो ऐसन कानो पीटो लगले कि जैसे ओकर समूचे देहिया पिरा रहलो है, जैसे खतरनाक कोई रोग हो गेलो है। मगर मछुआ अपन घारावली के दर्दिया सहो नहीं सकले। उ घारावली तर बैठ के पूछो लगले, बोल तोरा खातिर हम की कर सको हियो। तखने ओकर घारावली कहलकै, हमर तबियत बहुत बिगड़ल हको, डॉक्टरवा कहलको कि ई बहुत सीरियस रोग हको, ई रोग तबे ठीक होतो जब बंदरा के करेजवा खैतो, नहीं तो जीवन भर ई रोग ठीक होवे वाला नहीं हको। बंदरा के करेजवा? मगर मछुआ चेहा के बोललकै और ओकर घारा ओली दरदिया से कुख कहर के बोललकै, हाँ बंदरा के करेजवा, अगर तू चाहो ही कि हम बचल रहियो तब तोर अर्जीवा के करेजवा हमरा ला के खिलाओ। मगर मछुआ पूरा पिनक गेले। उ कह लगले, ई हम कैसे करबै, इतना भरल संसार में तो एगो जिगरी दोस्त बनले, एकरा हम कैसे मार सको हिये। तब ओकर घरावली कहलकै, ठीक हो, तू अगर अपन सथीवा के हमरो से ज्यादा मानो ही तो जो ओकरे तर रहिया, तू तो चाहबे करो ही कि हम मर जाइए। अब तो मगर मछुआ फेरा में पड़ गेले, ओकर तो अब दिमागबे काम नहीं करो लगले। अगर करेजवा ला के दे है तो ओने लंगोटिया यार मर जीते, और नहीं ला के दे है तो एने घारावली मर जीते। अब करे तो की करे। अब वो कानो पीटो लगले और कांदते कांदते बोलो लगले, एगो दोस्त के मारना बहुत बड़ा पाप होते। ओकर घारावली कहलकै, तो की होते, तू तो मगरमच्छ ही, और मगरमच्छ तो प्राणी के मारिए के खा है, एकरा में पाप और पुण्य कहाँ से आवो है। मगर मछुआ सोचो लगले कि पति के कर्तव्य पत्नी के रक्षा करना होवो है। उ अब फैसला कैलकै कि घारावली खातिर यार के कुर्बान करो होते, और फिर बिहान होके बंदरा तर गेले। इधर बंदरा मगर मछुआ के आशा में बैठल हले। ओकरा देखिए के पूछलकै, काहे यार आज इतना देरी काहे होलो हो, भौजी सब ठीक हो ने? मगर मछुआ कहलकै, आज हमर घारावली साथे झगड़ा हो गेलो हल। उ बोल रहले कि हम तोर सच्चा दोस्त नहीं हियो, काहे कि तोरा हम कहनो अपन घारा नहीं बोलैलियो है। उ तोरा देखेल चाहो हो, अगर तू हमरा साथे आज नहीं गेनही तो फेन हमरा साथे झगड़तो। बंदरा हंसते हंसते कह लगले, धुत मर दे, ई कोई बात होले, भोजैया के तो हमहू देखेल चाहो हलिए, लेकिन पनिया में हम जियो तो कैसे जियो, हम तो डूब जीवे। तब मगर मछुआ कहलकै, तू ओकर चिंता मत कर, हम तोरा पीठिया पर बैठा के ले जीबो। बंदरा राजी हो गले और फिर दुनू गलवात करते करते जा लगले। तखनिए नदिया के बीच में मगर मछुआ डूबो लगले। बंदरा हड़बड़ा गेले। उ बोललकै, तू की कर रहनी मर्दे, तू डूबमी तो हमहू तो डूब जीबे। मगर मछुआ कहलकै, हम तो डूबबे करबो, तोरा तो मारे ले ही लेके अलियो है। इतना सुन के बंदरा के तो पुक पुका लगले। उ कहलकै, काहे यार, हमरा तू काहेल मारेल चाहो ही, हम तोरा की बिगड़ा लियो है। मगर मछुआ कहलकै, की करियो मर्दे, हमर घारावली के बड़ी सीरियस रोग हो गेलो है। डॉक्टरवा कहलकै कि बंदरा के करेजवा खिलावे से एकर रोगा ठीक हो जितो, और यहाँ पर तोरा छोड़ के और कोई बंदर हो भी नहीं, एहे खातिर तोर करेजवा हम अपन घारावली के खिलेबो। पहले तो बंदरा हाय मुंह काट हो गले, फेन सोचो लगले, हमरा बचे खातिर कोई न कोई बुद्धि लगावो ही होते। और फिर तखन ही एगो आइडिया आ गले, अरे मर्दे, तू पहले काहे नहीं बोलनी, हम तो भोजैया के खुशी खुशी अपन करेजवा दे देतियो हल, लेकिन करेजवा तो गछे पर झुला के रख के अलियो है। हम ओकरा सबसे बचावे खातिर हम गछे पर रखो हियो। तू पहले बोलथी हल, हम ओकरा साथे लेके अतियल। मगर मछुआ कहलकै, ऐसन बात है? हाँ हो, जल्दी घूर के चले ने तो भोजैया के रोगा और बढ़ जितौ। मगर मछुआ एकदम हड़बड़ा के घूरले, एकदम गाछा देने चलो लगले। और मगर मछुआ के नदिया के अकेरी अइते अइते बंदरा उछल के गाछा पर चढ़ गेला और हंसते हंसते मगर मछुआ के बोलल के, जो बकलोलवा घूर के जो अपन बकलोली घरावली के कहमी कि धरती के सबसे बड़ा बुड़बक ही तू, अपन करेजवा बाहर निकाल के कोई रखो है। तो साथियों, ई गलवतिया से हमनी के ई समझ में अइलै कि संकट के समय में धैर्य और बुद्धि से काम लेना चाहिए। जैसे बंदरा अपन बुद्धिया और समझदारी से जान बचा लेलकै और मगर मछुओ के बुड़बक बना देलकै। अब तोहनिए बतैहा ये गलवतिया कैसन लगलो, और गलवतिया चैनलवा से जुड़ल रहा। अगला कहानी के लिए इंतजार करा। तब तक के लिए धन्यवाद। बिहार के आंचलिक भाषा में यह कहानी अगर आपको अच्छी लगी हो तो इस चैनल को सब्सक्राइब करें और दोस्तों के साथ शेयर करें और अगली कहानी के लिए इंतजार करें। धन्यवाद।